माहौल? शानदार। कैसा लग रहा है? बढ़िया लाग रह्यो सै। नहीं, फीलिंग्स बताओ, फीलिंग्स। और कौन सी फीलिंग्स बताऊं भाई? फीलिंग्स होनी चाहिए आप लोगों के अंदर, आपके सामने इतनी जनता बैठी। फिर बढ़िया लाग रह्यो सै और सबसे बढ़िया मेरी माता बहना लाग रही सै। हाँ। मन्नै तो कुछ अलग ही लाग रह्यो सै आज। काई लाग रह्यो सै? या लाग रह्यो सै जियां कोई तार का बाड़ा में तो या लड़िया बाड़ मेली हो, आड़ै चारूं मेर की या भेड़िया ही भेड़िया फिर रह्यो। बड़ो डर लाग रह्यो सै। क्यों, कोई खा जाएगा तन्नै भेड़िया? तेरे को पता है जाली कहाँ लगाई जाती है? कहाँ? या तो वहां जहां पर सबसे ज्यादा आतंक हो, या फिर ज्यादा भेड़िया आते हो। अच्छा। अब तू बता दे, के लाग रह्यो सै तन्नै? नहीं, मन्नै तो सही लाग रह्यो। क्या लाग रह्यो सै? प्रबंध है अपना अपना। तू पहली बार आई, तन्नै ध्यान कोनी, के के हो सै? विश्वास रखो, कुछ नहीं होता। अच्छा। हाँ। चलो, कोई बात नहीं है। और दूसरी बात, मैं आपको तो कतई विश्वास कोनी करूँ, मेरी मातृशक्ति का विश्वास करती हूँ। जणा ही थोड़ी सी बैठी है। वो थोड़ी बहुत है। अच्छा। बाउंड्री के अंदर तो मेरी माता बहना ही है। अतरो अति है, आप अतरो विश्वास है। एक बात बता ए राधिका। हाँ। तेरी जिंदगी किसे कटेगी, आंसू कटेगी, कैसे कटेगी? आंसू ही कटेगी मेरी तो। ना, ए तो वही दूसरा का आंसू रोत बैठी है, तेरी क्या जिंदगी काटेगी? सुनो। हाँ, बोल। वे दूसरा भी हमारा गुलाम हो जाए सै। क्या गुलाम हो जाए सै? जिनकी आप बात कर रहे हो। क्या हमारे देश के प्रधानमंत्री किसी लड़की के या लुगाई के मोहताज है? उनकी क्यों बात? जोर से ताली बजाओ एक बार उनके लिए। उनको छोड़ दो। चुप रहे। तू बार बार कह रही थी ना, मैं नहीं, हमारे मोहताज है, हमारे मोहताज है। है ही सही। दुनिया में जिस आदमी ने औरत की शरण ले ली ना, औरत की, वो तो जिंदगी में आगे ही नहीं बढ़ा। और अच्छा। नाराज मत होना, वैसे क्या है कि आचार संहिता लगी हुई है, मैं ज्यादा नहीं बोलूंगा, लेकिन बात मैं कहूंगा कि जो औरत की शरण में गया ना, वो जिंदगी में पप्पू ही बन के रह गया, आगे कुछ नहीं कर पाया। ओए, ओए। मैं सही बता रहा हूँ। खुद का सुनाओ। मैं थाका सुनाओ, थाका। मैं? हाँ। मैं शेर हूँ भाई, ओहो। भाइयों के आशीर्वाद से। बाल ब्रह्मचारी छो। अरे शांति रखो। बड़बड़। सुनो। आज तो मेरी सुनेगा, तेरी कौन सुने? तो सुना लियो एकला। चल बोल, अब बोल दे। थे बाल ब्रह्मचारी छो? ना। अरे भोला पाडा, दो दो नै चूक वाला। मैं? हाँ। मन्नै तो प्रधानमंत्री की क्या बात करे थे, तो थाकी सुनाओ। मन्नै तो ध्यान नहीं कोनी, मैं तो, भाई साहब, हाँ, धन्यवाद, क्या बात है। अरे पाँव मत छुए यार, गुरुजी महाराज, शीश पूजन। Okay, no problem. हाँ जी। अब यहाँ कह रहे हो, मैं तो महाराणा सूं, राम राम कर लूंगा, लेकिन ऐसे है, हाँ। हमारे हिंदुस्तान के अंदर महिलाओं को 3% आरक्षण छोड़ा हुआ है। 3%। और उसका पूरा फायदा तुम ही उठा चुकी हो, हम मर्दों को तो आज तक कोई फायदा ही नहीं हुआ। तो क्या करा, तो जलन हो रही है? नहीं, फायदो तो सुने। बताओ। तुम कुंवारी बुआ जी बन जाओ, अर मैं छोरा आज तक कुंवारा फूफा जी कोनी बण्या मेरे समझ में। पूरा फायदा उठाओ। अरे मेरी बात सुनो। जी। थे भी तो कुंवारा मामा बन जाओ, तो मैं कौन सी कुंवारी मामी बना जा? अरे यार, या बात तो सही सै। चलो कोई बात नहीं। हाँ। टू इन वन है, दोनों पे एक एक रिश्ता। पर पहले राम राम तू कर ले, तेरे हिसाब से। मैं करूं? तेरा डिपार्टमेंट, लेडीज फर्स्ट होती है ना, देख। राम राम मेरी मातृशक्ति। नाराज। जोर से बोलो, राम राम। अरे भाई, नाराज हो जाए जिसू। ये नाक कटाएगी के? राम राम जी। नाक छी कदे थाके? क्यों, कोई मैं कटी नाक की छां? ते तो कटी नाक की, तो दो थप्पड़ दे तो मैं मेरे घर का के जाऊंगी यार, तू पूछ, ओ my God, no problem. और थाका कर दो थप्पड़ पड़ जाए तो? म्हाका तो पहली बात तो म्हाको नंबर आवे ही कोनी थप्पड़ा में। थाको तो घर भी छूट जाए। अरे जो थप्पड़ अप्पड़ को आ भी जा तो भाई साहब ब्याज समेत वापस रिपीट जाता एंड टू एंड। सम्मान करते हैं। राम राम करो। मैं तो कर लियो, करूं? भाइयों, सभी को मेरा प्रणाम, राम राम। ये देख, इन्हें कहते राम राम, या पाड़ दियो, राम राम नहीं। कोई बात को ना, आज आज ले ल्यो, जतरो लेणो जितरो ले ल्यो, काल देखूं थाने। क्यों, काल तू देगी? राम राम। मैं ही दूंगी, सुबह 4 बजे बजे मैं ही दूंगी राम राम तो। चिंता मत कर, मैं जहां भी जाता हूँ मेरे भाई तैयार रहे वैसे आके। अच्छा। तेरी जरूरत ही कोन पड़े मन्ने आज तक। काय के लिए? राम राम के लिए। अच्छा, अब खानदानी और करो। अच्छा, खानदानी? जी हाँ। राधिका जी, अपने खानदान का तो मामला ही खराब है, आप छेड़ो ही मत उसको तो रहने दो। मैं तो छेड़ूंगी। ये भाई बदलो ले रही थी मेरे से, बदलो। काय को? क्योंकि जवानी में की डोकरी ने मेरो डोकरो छेड़ तो आज भी छेड़ रही है। मेरी माँ तेरे डोकरा कड़े कदे कोन गई। पर्सनल, चाल बात। नहीं, मैं तो लाऊंगी परिवार को। ले। परिवार के बिना है कांई? अच्छा। ये तो रात रात का छे, पाछे तो परिवार ही काम आएगो। चिंता मत कर, वो ताऊ जी तेरे साथ ही जावेगो। ताऊ जी, पूछ तो लियो। गाड़ी की पछली सीट बुक करवा, मैं ले जा अगलो रेडी। पहले पूछ तो लियो कि ताऊ जाएगो, कोन जाए। वो मन्ने आता ही कह दियो कि राधिका के अगर बाजू में सीट नहीं मिलती, डिग्गी में पटक ले चाल दियो, पर मंजे पर तक ले चाल दियो तेरे साथ। वो देख ले। ताऊ सही है, जाएगा? आ ले। चलो कोई नहीं, लेके चले जाएंगे। सुनो राधिका जी। हाँ जी। राम राम आजकल तो होई कोन्या। तो फिर कब होता था? सन 1947 में, जिस टाइम आपकी मम्मी और मेरा डोकरा एवरेज देता था, एवरेज। अब कोन दे एवरेज? अब तो लाई बड़ा आदमी होगा, इंजन भी राजदूत का इंजन की जियां जाड्डा होगा, ऑयल फेंकबे लागो इंजन, अब कोई मतलब अरे नहीं। सुनो, थाने ध्यान कोना, अब ज्यादा एवरेज देवे छे। कुण? बुढ़ापा में सब एवरेज ज्यादा दे। ना, बुढ़ापो तो बहुत खराब से भाई, कोई का आवे नहीं। मेरा बाप का आयो से। अच्छा। मेरा बाप का छे जो पहले पाँव सा इयां सीधा। लेकिन अब बुढ़ापा में कहीं है, तन्ने पता छे, सारा औजार काम छोड़ गा, इयां कोनी। बुढ़ापो नहीं आणी चाहो कोई के भी। तो जवानी में तो मेरो डोकरो चालतो लाठी लेर इयां हाथ में सीधो। अच्छा। और जियां ही थाकी मम्मी, थारी मम्मी भी बहुत मस्त थी। ओ, थारी मम्मी की स्टाइल अलग ही। मेरी मम्मी तो थी बढ़िया। बी जमाना की हेमा मालिनी सी। तो मेरा पापा तो चालतो इयां लाठी लेर, और थाकी मम्मी भी चालती। अब सिस्टम चेंज होगो। कैसे? बी जमाना में थां आली मम्मी मेरा डोकरा ने मिलती, सीधी चालती रहती, जियां ही पापो दिखे, "ओह my God!" ए! मेरी माँ कदे इयां कोन करे। नहीं, एवरेज देने के लिए वो सम्मान करे जी आपस में। और डोकरा जी कांई करता? म्हाको डोकरो भी लाठी लेर चालतो, जियां ही थाकी मम्मी दिखती, और लाठी ने इयां चालतो, इयां सीधो, इयां, इयां, इयां चालतो, जियां ही मम्मी दिखती। कोई सांड छो कांई? सांड कोन छो, सम्मान करबा को तरीको छो एक दूसरा को। अच्छा। पर इयां ही सम्मान करे छा। फिर? फिर थाकी मम्मी करती इयां पूंछ ने सेंटर में सूं काढ र, "बियाई जी राम राम।" और पापा जी? थाकी मम्मी तो करती एक बार "बियाई जी राम राम", और म्हाको डोकरो लाठी ने सेंटर में टेक र छह सात बार "बियाण जी राम राम, राम राम।" और अब? अब तो सिस्टम ही चेंज हैगा। कइयां होगो? म्हारा डोकरा का तो पाँव इयां हैगा। हाँ, और मेरी मम्मी? और थाकी डोकरी दूसरे की। कइयां? अरे, यो कांई छे भाई? भाई, म्हारा डोकरा का तो कांई छे, दोनी शॉकर छा नहीं है, हाँ। पाछला, जिकी स्प्रिंग खराब होगी, जो तो इयां रो चपक गो। हाँ। और थाकी डोकरी को एक साइड को पूरो ही शॉकर खराब हो गो, वो इयां ही चालबे लाग। फिर कांई करता? ओ भैया, राम राम तो करता कोने। तो? और आजकल तो भजन गावे लाग गया लाई। भजन? कुण गायो? हैं? कुण गायो? पापा जी गाया कि माँ? शुरुआत तो थाकी मम्मी सूं ही करे छी। कैसे? देखो, कोई भी काम हो, आज भी छे ना जो महिला ही शुरुआत करती है, पुरुष कभी भी कोई कार्य की शुरुआत नहीं करता है। घर में अगर झगड़ा भी होता है तो औरत ही करती है, मर्द कभी भी झगड़ा नहीं करता है। झगड़ो बताऊं तन, बोल तो काल की बात है। तू स्टार्ट ना करी। कांई? झगड़ो। मैं कत्ते ही कोन करूं। मैं चुपचाप सूतो तो देख, म्हारी गलती। गलत बात। मैं झगड़ा करती नहीं हूँ। भाई साहब, मैं सूतो छूं। अच्छा। गलती सूं म्हारे फोन आयो, फोन के ऊपर नंबर लिखेड़ा, my life. अब my life को जियां ही ने कॉलर ट्यून देखी, वो घंटी देखी, नंबर देखा, my life, यार मेरे अलावा कौन का नंबर आगा? वो मन्ने साफ सुता ने, "ए, खड़ा हो, खड़ा हो।" मैं की, "क्यों, कांई हो?" "या कुणसी छोरी का नंबर छे?" मैं की, "नी का देख, म्हारी डोकरी का नंबर छे, my life." हमेशा शुरुआत तू ही करे छे। तो बी दिन भी थां आली मम्मी शुरुआत करी और भजन गा दियो, देख कुण सो? कुण सो? अंगड़ाइयां लेती हूँ मैं जब जोर जोर से। ओए, ओए, ओए। यो कुण सो भजन आ गयो भाई? माइक पकड़, माइक पकड़, अच्छी तरह से दिखा बाजी ने। अंगड़ाइयां लेती हूँ मैं जब जोर जोर से, उफ आह की आवाजें आती हर ओर से। यो भजन थोड़ी छे तो। हैं? यो भजन कोने। ना, आऊगो आगे, आगे नाम आऊगो। आह की आवाजें आती हर ओर से, हो मैं तो चलूं इस कदर। अइयां। हो मच जाए ये गदर, होश वाले भी मदहोश, आए रे नजर तेरी फोटो को। किसकी? ओ तेरी फोटो को। कुण की? म्हारा पापा की, तेरे फोटो को पू, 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 चपका लूं ब्याही फेविक्विक से, चपका लूं ब्याही फेविक्विक से। बस। फेविक्विक। यस। फेविकोल नहीं। अरे बावली, फेविक्विक तो छूट जाए, लेकिन फेविक्विक एक बार टपको पड़ गो तो चमड़ो ही ले रहो, वो मजबूत जोर से। फिर डोकरा जी कांई करिया? ओ मेरो डोकरो भी दीवानो सो। कुण को? थाकी मम्मी को। वो भी भजन गा दियो। कइयां गायो? ब्याही बदनाम हुआ ब्याण जी तेरे लिए, ब्याही बदनाम हुआ ब्याण जी तेरे लिए। और फिर ऊंचो हाथ कर म्हारा पापा ने राम राम करी आजकल का स्टाइल में। कैसे? Oh, excuse me, come on, this ब्याही, come on, hi. और पापा जी? वो तो करी हाय, अर म्हाका पापा का आगी बीट में अंडे बाई। अच्छा। वो तो करी हाय, और म्हाको पापो कह छ के ब्याण जी कोई हाय हाय नहीं, सिर्फ ओनली बाई, बाई, बाई। थाको मतलब हाय बाई में राम राम हेगो? जी। पढ़े लिखे हो क्या? क्या? पढ़े लिखे छो कांई? अड़ाम सड़ाम। पूरा पढ़े छो? जंडे सूं स्टार्ट हो जाए, एंड तक आपणी पढ़ाई सोची। इंग्लिश आती है? हैं? अंग्रेजी आती है? अरे नो टेंशन। अरे कुछ भी पूछ लूं? Oh, no problem. कहीं से भी पूछ लूं? Oh, understand. Who are you? मन ध्यान कोन्या। थे तो बड़ी डिंगल भाग रहे थे बाहर तो। म्हारा हिसाब से काम काट लियो तुम्हें। मतलब आप पढ़े लिखे नहीं हो? नहीं, इंग्लिश आती है। बोल के सुनाओ। I am not for पढ़ोड़ा लिखोड़ा, but nonsense come to going school. You are छड़ी की मिंगनी, I am बकरा, you are thank you, पट पट, you are under arrest. ओ कांई छे? मीनिंग। अच्छा, मीनिंग। फिर तो नौकरी भी होगी। एसबीए। एसबीए का मतलब? स्वच्छ भारत अभियान। ओ, स्वच्छ भारत अभियान में नौकरी छे। ट्रेनिंग कहाँ करी? जोधपुर। जोधपुर में कौन सी जगह? एआरबी इंस्टीट्यूट जोधपुर। एआरबी की फुल फॉर्म? आशाराम बापू इंस्टीट्यूट जोधपुर। फाइनल पेपर कोड़े दिया? हरियाणा में। हरियाणा में कौन सी जगह? रामपाल महाराज की गुफा में। इंटरव्यू कुण लियो? राम रहीम बाबू। और नौकरी कुण दियो? मोदी जी। मोदी जी दिया? यस। स्वच्छ भारत अभियान? यस। करो कांई छो? हाफ सीट सुरक्षा। मतलब? अइयां दो पाँव धरबा का आवै छ, बस अइयां एहसास करो कि सीट पे बैठे छां, उंडे कोई सतू न कोनी। बेटा कांई करो छो? उंडे साफ सफाई। सुगला। यो ही काम मिलियो कांई? स्वच्छ भारत को मतलब यो ही है सै। तो पूरा भारत की करो छो? मेरे घर की करता हूँ, बाकी तेरे को छोड़ रखा है, पूरा राजस्थान का ठेका तेरे को छोड़ रखा है। मैं पूरा राजस्थान की कर लूं, लेकिन घर की थे ही करजो। कोई की लेटरिन चोक हो जावे तो राधिका संपर्क करो, मोबाइल नंबर ले लेगा। ओए! फालतू बात नहीं, जयकारो लगवाओ। आप लगवाइए। जयकारो लगवा लेगी? हाँ। जय हो मेरी मातृशक्ति, मेरी झांसी की रानियों। राम राम में तो आंको राम निकळ गो, के जय बोलेगी, मेरे समझ में नहीं। बोलेगी जय। कोशिश? ओके। कोशिश नहीं, पूरी जाएगी। ओके। मेरी झांसी की रानियों, महारानियों, पटरानियों, नौकरानियों। वो माँ काला ते साइलेंट कोन बैठ सके? माँ का संपर्क। नौकर जो थे, जो भी माता रानी को मानता हो, सीधी सीधी हाथ निकाल लो। जो भी जगदम्बा को मानती हो, चलो भारत माता का नाम सु काढ ल्यो। बोलिए भारत माता की। देखो। जियां कोई बकरेट पाछे सु मण्याट करे, म्या। अब देख माँ के, म्हारा बापू। अरे रिश्वतखोर। म्हारा महाराणा प्रताप। ओए, ओए, कुण सो छे महाराणा प्रताप? सारा ही महाराणा प्रताप, ऊंचा हाथ कर बताओ महाराणा प्रताप। देख। गलत बात, ये महाराणा प्रताप छे ही कोन्या। असली महाराणा प्रताप सु मिलाऊं? हाँ। यो बैठो। आगलो देख, अइयां को अइयां सै। नहीं, ये महाराणा प्रताप नहीं है। क्यों, कांई शक सै? महाराणा प्रताप आपने देखा है? मैंने देख्यो छो। कस्यो छो? बल आंकी जियां ही छो, सेम। ले, पकड़ 20 रुपया पाव का। नहीं, मेरे को नहीं है। हेलो। ओ छे महाराणा प्रताप। हो ही नहीं सकता। क्यों, बता, के सै प्रॉब्लम? महाराणा प्रताप के कने 1 लाख के कने 80 किला को भालो छो। अच्छा, 80 किला को भालो छो। हाँ, या के कने 1 किला को भी कोन मिले। ना, इकने भी 80 किलो को ही छो, पण बुढ़ापो सै, मुँह गटको 1.5-2 किलो ही रह गो, अब कोन बड़ो भालो। और नहीं, सुन मेरी बात। हाँ जी। अब तू देख मेरा भाई का भाला। मेरे भाइयों, जिसको राम जी ने एक भाला दिया जो एक खड़ा कर लियो। और जिसको दो दिया जो दो नहीं खड़ा करो। और किसी को कुछ नहीं दिया वो। जिसको कुछ नहीं दिया जो बगल वाले का ही पकड़ खड़ा करो, पण दोनों हाथ खड़ा करो। बिल्कुल दोनों हाथ सीधे होने चाहिए। जो भारत माता का लाल है उसका दोनों हाथ ऊपर होगा, और जो अमेरिका का सपूत है वो नीचा रखेगा। भारत माँ का लाल, दोनों हाथ ऊपर। और आवाज भी ऐसी की ऐसी होणी चाहिए। भाई, कैमरा घुमा दे तेरी पब्लिक की तरफ एक बार, एक कैमरा। दोनों हाथ ऊपर और जतरे, जब तक मेरा हाथ ऊपर रहे, आप लोगों से निवेदन है, एक भी हाथ नीचे नहीं होना चाहिए। बोल भारत माता की जय। बोल शहीद बाबा की जय। बोल बालाजी महाराज की जय। बोल शंकर भगवान की जय। बोल शीतला बाबा की जय। ओए, शाबाश मेरे। 10 बार समझा दिया। बाबू, ए। शीतला बाबा को नहीं करे, कत्ती बार समझाओ। तेरो दिमाग खराब छे के? पार्वती। जाओ, धोती फाड़ देगा। चुप! पार्वती के साथ में शंकर भगवान होता है कि नहीं होता है? और राम जी के साथ सीता जी होती है कि नहीं होती है? राधा जी के साथ भगवान कृष्ण होए कि नहीं है? तो? तो फिर शीतला माता, अगर शीतला बाबा नहीं होगा तो शीतला माता कैसे बनेगी? अरे तो न्यारो न्यारो लगाओ। कैसे? शीतला माता को अलग लगाओ और जो बाबू जी को अलग लगाओ। वो बाबा को नाम मन ध्यान कोनी, शीतला माता का मोट्यार को नाम कांई छे? मन तो यो ही छे शीतला बाबा की। हाँ।